मोटोड़ा बीनणी, काल सातुड़ी तीज है, बरत करो की थे ही? अब माँ काई करूं, मारे से भूखा तो कोनी रेवीजता है, पर बरत तो करना ही पड़ेगा। वा की कोनी, बरत नी हुवे तो इयां करो ने, थांकी मम्मी ने केवो आगो, जको उजमणो कर देवे ज्यूं थांको, पछ बरत कोनी करनो पड़े तीज को। उजमणा? हाँ, थांकी मम्मी ने कह द्यो, सगळा के बेस बागा र बे हुवे जका कर घाल दे, सातू घाल दे, 16-12 घाल दे, 16 तीजणिया का बेस घाल दे, जको उजमणो हो जाई थांको बढ़िया। बी में तो खर्चा हो जाएगा माँ। अब देखो खर्चो काई है, आ तो फांसी है, आज नी तो काल काढ़नी पड़सी। मैं तो थांके वास्ते केवूं भाई, थाऊं भूख बर्दाश्त कोनी हुवे ई वास्ते। मम्मी जी। काई है? मम्मी जी, मैं वो इयां कह री के अबार मारी मम्मी को फोन आयो, बा मारे तीज को उजमणो कर री है, तो ई वास्ते आज मारो भाई तीज लेर आ रियो है। हाल तक थांके जेठाणी के तीज को उजमणो तो हुयो ही कोनी, थांके तीज को उजमणो पहली करनो जरूरी हो की? मम्मी जी, मैं तो आपने पहली भी बतायो हो, पर आप ध्यान ही कोनी दियो। वा, चोखो भेज दे तो, अब उजमणो कर ही जण मैं काई कर सकां तो। मारी मम्मी कियो कि अबार में बस सातू सातू बनाना बाकी है, अबार बना और शाम तक भेज दे मारा भाई ने बा। थांकी माँ ने कह दीजो, बेस वेस सब चोखा भेजे ज्यूं। मम्मी जी, मैं इयां केवे ही के आपां तीज लेर गांव चालां। मारो मतलब है आपां के सासरे गांव में, बठे तीज दिखा देवां। ओ हो हो हो, अब गांव में ले जार काई तीज को दिखावो करनो है जको, हैं? काई दिखानो है गांव वाला ने? मम्मी जी, अठे शहर के मायने 16 तीजणियां भी हुवे कोनी और कोई देखबाळो भी है कोनी। अठे तो तीज गांव चालां बठे दिखा भी देवां और 16 तीजणियां ने बारा भी दे देवां। 16 तीजणियां हु जाई अठे ही हुई जकी, कोई जरूरी कोनी गांव वांव ले जावा ने। कुण ने टाइम पड़्यो है कि थांकी तीज लेर बठे गांव जावां और दिखावां और गांव वाळा ने, कोई जरूरी कोनी। जाओ अब थोड़ो घर को काम ही कर ल्यो, तीज आवे तो चोखो है, बीके मायने इत्ता काई फूलीजो। माँ, छोटीड़ी की तीज आई रही है, जण तो मैं भी तीज मंगाई लेती हूँ पछे मारे पीर से। अरे नहीं नहीं मोटोड़ा बीनणी, अब की बार थांकी तीज मत मंगाओ अब थे। अरे मैं चाहती तो ही कि थांको तीज को उजमणो हुवे, पर आ छोटोड़ी बीच में ही करा लियो ना आपको, आपां ने तो ठा ई कोनी पटकी। आ तो अब आर बतायो है कि काले ईको भाई तीज लेर आवे। और देखो, ईकी तीज ने तो काई है कि मैं गांव में ले जार लोगां ने दिखाऊं कोनी, ईको चोखो लाग जावे पछे, ईका मायतां को चोखो लाग जाई। ईकी तीज तो मैं अठे इयां ही पापो काटूं। थांकी तीज तो मैं सासरा में ले जार सगळा ने दिखाऊं, पूरो गांव ने दिखावो करूं, गांव की 16 तीजणियां ने थांका बेस देऊं, सातू का बारा देऊं। थांकी तीज तो मैं पूरी शानदार तरीका हूं करूं। ओ, इयां काई? वा जणे ठीक है, है ने? ई वास्ते ई अब की बार ईकी आबा द्यो, थांका आली रेबा द्यो, थांके आगली बार मंगावां। हाँ, अब मने इयां बताओ कि थांके सातू केंको बनाणो, बेसन को बनाऊं कि चावला को बनाऊं कि गवां को बनाऊं, केंको बनाऊं? पर थांको ढंग का बनावणा तो आवता है ना? अरे मने तो बनाणो कोनी आवे, पर थांके सुसरा जी ने बनाणो आवे। बे इसो बढ़िया चिणा की दाल सेक दे और इसो बढ़िया सातू बना दे थांके। बेसन को बनवा दूं? हाँ, फेर ठीक है। पापा को कहे कि दाल सेक के थे बनाई देना। माँ, मैं तो हमें थाक गई। हाँ, हाँ, अबार इसो बढ़िया बेसन को सातू बनवा देऊं थाके। चिंटू पापा ने केऊं जको चिंटू पापा इसो बढ़िया सेक र बनाई थाके। ठीक है तो माँ, मैं मायने जाके थोड़ी देर आराम कर लेती हूँ। शाम को मारी सहेलियों के साथे मने झूला खावणे भी जावता है। टीटू के पापा को देखती हूँ काई कर रहे हैं कमरे में। ठीक है माँ, थे सातू बनाई देवणा है। हाँ, वा की कोनी, थोड़ी देर आराम कर ल्यो, सुबह बेगो उठार मैं थाने ने वो सिरावणी करा देऊं। जाओ, जाओ, सो जाओ थे, मैं बना देऊं थांके सातू तो। चिंटू पापा, काई सुता हो लो, उठो थोड़ो, बीनणी के सातू बनाणो है, चिणा की दाल सेको। मम्मी जी। अब काई है? मम्मी जी, वो अबार मारी मम्मी को फोन आयो, बा कह री कि गांव के मायने अचानक ही कोई बूढ़ी डोकरी खत्म होगी। मम्मी जी, मम्मी केवे कि मैं जियां ही दाल सेकबा ने बैठी, बियां ही ठा पड़ी कि डोकरी खत्म होगी है। जब पछे हाल तो मम्मी जी लाश ही कोनी उठाई, तो गांव के मायने थाने ठा है पछे चूल्हा जगे कोनी, दाग होया पहली तो। तो मम्मी केवे कि अब दाल वाल सेकूं, सातू बनाऊं तो गांव में चोखो कोनी लागे। हाँ, तो जको मैं काई करूं? तो मम्मी जी, बा केवे कि मैं पैसा भेज दूं बठूं या फिर थे केवो तो सामान भेज दूं, सातू आपां अठे बना ल्यां। काई? अठे सातू बना ल्यां? अठे कुण छाती कुटा करी भाई? मम्मी जी, मारी मम्मी के बाकी सगळी तैयारियां करियोड़ी है, बस एक खाली सातू ही कोनी बण्या। सातू आपां अठे बना लेवां, थे मने बता दीजो, बियां बियां मैं कर देऊं। नहीं, नहीं लाडी सा, रेबा द्यो, थांकी तीज को उजमणो है तो थांकी माँ जाणे, थे जाणो, म्हारूं तो कोई छाती कुटा वे नी अठे। कुण छाती कुटा करबा आलो है? गांव में छो कोनी लागी तो बाजार हूं मंगा लियो, बाजार में घणा ही सातू मिले आजकल बना बनाया। मम्मी जी, बट गांव के मायने तो इतना चोखा सातू और मिले है कोनी। मैं यां करूँ, पैसा मंगा लेऊँ भाई के सागे, थे पापा जी कनूं अठूं मार्केट हूं मंगा दो। ओई काम है कि पापा जी के, हैं? सारो दिन ओई काम है कि थांका बुआ के आगे लारे, आगे लारे फिरी, थांका काम करी, हैं? लाई डोकरो सुबह को कितो ही काम करो तो सोयो है थोड़ी देर, अर अब थांके सातू वास्ते बाजार जाई। थांका गांव के मायने मिले ने ज्यान का ही मंगा ल्यो, अठे कोई सातू कोनी बणेला, पहली कह दूं, हाँ, जाओ। आई है महारानी, सातू बना दो, फालतू का छाती कुटा कुण करे है का? चिंटू पापा, रसोई में आओ, मोटोड़ा बीनणी के सातू बनाणो है। चिंटू री मम्मी। अरे काकी सा, आओ आओ, बैठो। मूं तो आई पर ओ चिंटू री मम्मी, मूं एक नयो गाणो बनायो। हो, ओ तो पहली मारो गाणो सुणो, पछे आपां दूजी बातां करां। हैं, क्यान को गीत बनायो, सुणाओ तो। ओ चिंटू री मम्मी, ओ गाणो मूं खुद हीज बनायो हूँ, हैं? थो हावळ हुणजो, ए भाई, ओ मारे तो कोई नजर मती लगाईजो, थुकथुकी परी नाखजो। है कि मूं लारली वारी वो देराणिया जेठाणिया वालो गीत गायो थो के, जदी मारे एड़ी निजर लागी थी चिंटू री मम्मी, पूछो मती। हाची, कतरा ही दिन मारो पेट अन कालजो अन हेंग दुखियो तो मातो अन कतरा ही दिन तक भाई ओ एड़ी नजर लागी थी। भाई ओ हेंग जणा नी मारे तो थुथकी परी नाखजो। भाई ओ मतो थुथकी नाख दो, थू, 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 बस, बस। हो, हमें मूं थोने गीत सुणाऊं है। हाँ। ए देराण्या जेठाण्या दोई रे, घणाई हेता हेत। हेत सासू जी रे मिर्चा लागी, जणे हेत में पटकी रेत। घर घर रे माई ओई टांटो, एड़ी जेठोणी न सासू ने खाडा रे माई नाखो। ओ चिंटू री मम्मी, केड़ो बढ़िया गीत बनायो मूं। ओ क्यान को गीत है? ओ मूं तो मूं ही हूँ। भाई काकी सा, थांका गीत तो कदे मन समझ में ही कोनी आवे। ओ चिंटू री मम्मी, मारी बातां खाली हमजदार ने हमज में आवे, थाने नी आवे। हैं? ओ, मारे केवा रो मतलब है, थो मने काई वास्ते बुलाई, जल्दी सी बताओ कोनी पछे। छोटड़ा बीनणी, ओ छोटड़ा बीनणी, अठीने आओ तो। पगे लागू काकी सा। वाह वाह, मान्या मान्या, हाँ, राजी रो, राजी रो, छोटोड़ी बीनणी। तीज आई है के जो देखबा ने बुलाया थाने, अब मैं तो अठे शहर में और कोई ने जाणू हूँ कोनी, के तो थे अर के जीजी, दो ने जाणू जो मैं के थाने दो ने बुला ल्यूं, देख ल्यो। ओ, छोटोड़ी बीनणी रे पीर हूँ तीज आई, ए भाई जण तो मोरे बेस आयो वेलो पछे। हैं, इनमें कोई है, भाई, मूं तो परिवार रा, मोरे तो बेस आईज के पछे है। ए, मोरे बीनणी रे मंगाऊं जण मूं थोरी बेस मंगाऊं, इनमें कोई है। मारे बेस लाया के नी लाया? हाँ, हाँ, काकी सा, आया है, बेस ले लीजो, बेस को काई है, पर तीज देख ल्यो, देखबा ने बुलाया थाने। हाँ, मारे बेस आवणो चाहिए बस। ओ, आ तीज आई है कोई? भाई, बेस तो चोखा ही आया है चिंटू री मम्मी, हैं? चोखा ही दिखे री है बेस तो। काकी सा, छोटोड़ी बीनणी की तीज है। ए भाई, हकरा बेस नी घालिया तीज रे माई, हैं? ए भाई, एड़ो हल्का कोई बेस घालिया तीज में, हैं? नी, साल रे माए एकर आवे तीज है, उजमणो एकर वे। थोड़ा तो ढंगरा घालना है ता थांको पीरिया ने। ए भाई, एड़ा कोई हल्का बेस घालिया है। वाह ओ वाह, मने तो ओइज वालो दे दीजो हो। हाँ, तो पछे अब गरीब बाप के बेटी है, थाने ठा है, काई घालवाला है। तीज तो मांके मोटोड़ी के आए देखजो, इसी शानदार। हाँ, हेन और काई है? ओ, मिठाइयां रा डब्बा ही आया है, हैं? रसगुल्ला रो और गुलाब जामुन रो, लो थे, दो दो मिठाई रो डब्बा आया है। काकी सा, छोटोड़ी बीनणी के पीर का है। ओ खोटोड़ा घी रा इज वेला ओ, हैं? चोखा घी रा कठे पड़िया इनो रे अठे। ए खोटोड़ा घी रा इज वेला। हाँ, तो पछे। खाईजो मती थे, सदेला कोनी, पेट परो दुखण लागेलो। मारे घरे परा पकड़ाईजो, मने तो हेंग सदे। हाँ, अच्छा, सातों ही हाचा बणाया दिखे, अठी दिखाओ तो। ओ, ए भाई, सुगंध तो जोर री आवे री है, ओ देसी घी रा लागे है और दाल ही हाची सेक्योड़ी है। अन देखो छोटी छोटी बटड़ियों केड़ी बढ़िया बणाई है सातों री, हैं? काकी सा, छोटड़ी बीनणी की। ए भाई, ए सातू तो बासे। हैं? एड़ा कोई सातू बणाया थारी माँ? थारी माँ ने सातू नी बणावणो आवे? ए भाई, एड़ी बास आवे सातू रे मांय तो। नी तो काई, मैं तो ए सातुआ ने देखता ही समझ गई। मैं कियो ए सातू तो बासे भाई। ए चिंटू री मम्मी ओ, थाने भावे तो खाईजो, नी तो मारे घरे परा पकड़ाईजो हो। हाँ, तीज तो हाची एड़ी चोखी तो नी आई है, हाँ। और चिंटू री मम्मी मारो बेस हावळ राखजो, मारो बेस परो दीजो और बारो ही दीजो मने, ओके, तीजणी रो, हाँ, मारी बीनणी रे दीजो और मारे ही दीजो भाई। मैं इयां केवी, तीज लेर गांव चालां, अठे तो आपां कोई है कोनी शहर में तो देखबाळो, गांव में कर ल्यां आपां तीज को दिखावो। अब देखो न काकी सा, केवे के ई तीज ने गांव लेर चालो, मांके सासरे गांव लेर चालो और बठे सगळा ने दिखाओ। बठे 16 तीजणिया ने बारा देवो और करो और, हैं। म्हारे कने तो कठे टाइम है काकी, हैं? और बियां भी म्हे गांव वाळा का खाया कोनी, मैं केन दिखावां बेने, मैं केन ले जावां बठे, हैं? और इसी कोई चोखी तीज आई होती तो ले जाता ही सही, दिखाता ही सही। अब इत्ता चार पांच तो बेस आया, ए यान काई ले जावां, इने काई दिखावां। देख लिया कठे, काकी सा देख लिया, जीजी देख ली, वा बात खत्म, अब कोई ने कोनी दिखाणा म्हारे। हाँ, और नी तो काई, अठे ही परी बांटजो, आपरी नी वे तो कोई दूजी ने ही परी दीजो, कोई फर्क पड़े। ओ, सोना री कंठी कराई है भाई, चोखी घाली नी ओ तीज तो चिंटू री मम्मी, कंठी देखो चोखी लागे री है। काकी सा, छोटड़ी बीनणी के बठूं आया है, समझो कोनी थे। पतली सी की जे, घणी कोई एड़ी खास कोनी। ठीक है, ठीक हीज आई है छोटोड़ी बीनणी के तीज तो। अब देखो थारी मोटोड़ी रे केड़ी एक आवे जकी है। मारी मोटोड़ी बीनणी के आई शानदार तीज तो। अब की बार कोनी मंगाऊं, आगली बार मंगाऊं। वा ठीक है चिंटू री मम्मी, हमें मूं तो चालूं, मारे सातू न बेस न परा पकड़ाईजो घरे, हो। हाँ, थांको बेस बारा सातू सब पुगा देऊं मैं, चिंता मत करो। चिंटू री मम्मी चालूं, पसे आऊं, हाँ। छोटोड़ा बीनणी। भाई, थोरे तीज तो जोरदार आई है हो। मने तो वो हरोड़ो बेस परो दीजो। चिंटू री मम्मी तो लालची है, इण वास्ते बढ़िया कोनी के। बढ़िया आई है तीज तो थोरे। मने तो वो हरोड़ो बेस परो भेजजो मारे हो। चिंटू री मम्मी, तीज तो ठीका ठीक हीज आई है, है के? हाँ। अब अठे ऊबा ऊबा मुंडो काई देखो, समेट लियो इने सगळा ने और शाम का पूजा की तैयारी कर लियो। इयान का नी जियान का सातू ल्याया, नी जियान की तीज ल्याया। देख लिया बस काकी सा ही आबाळा देखबा ने, और कोई कोनी आबाळा। जीजी तो कठे बारे गियोड़ी है, अबार कोनी आवे। रख दो मायने समेट, अब तीज ने गांव ले जार दिखाओ, काई दिखावे यान किने। मम्मी जी, मम्मी जी, थे सीक जा रिया हो, वो पूजा को टाइम होगो। जेठाणी जी काई ठा कठीन गया परा तैयार होर, मैं तैयार होर आऊं, मने पूजा करा दो आज तीज माता की। मैं तो मिंदर जाऊं। मारी सगळी सहेलियां उडीकती हुली बठे मने। आज तीज का सगळी जणियां झूला खाबा ने आई मिंदर में। पर मम्मी जी, थे ही बारे जा परे हो, घर में कोई कोनी, मैं अकेली कियां पूजा करूं? पूजा तो करा दो मने। मैं अठे घरे थाने पूजा कराबा ने बैठ जाऊं, जण मैं झूला खाबा ने कियां जाऊं? पर मम्मी जी। मने कोनी ठा क्यान की करो और क्यान की कोनी करो जको। मैं थाने पूजा कराबा ने अठे बैठी रहूं, है ना? आई ज्यादा। चोखो तीज को उजमणो करियो तो, कोई माको परेशान करियो की? जल्दी सी है ना हुए ज्यान की पूजा कर, रोटी सब्जी बणा रख दीजो। कोई कोनी बणावेलो अठे दूजो रोटी सब्जी। मोटोड़ी बीनणी लाण दिन भर की भूखी है, बा थोड़ी करी काम, बीको तो माथो दुखे, बा तो आपकी सहेलियां साथे हिंडा खाबा ने गई है। घर आता ही रोटी जीमेली, बरत खोलेली बा। मम्मी जी, मारे आज तीज को उजमणो है। पूजा कर करा रोटी सब्जी बणा दीजो, कांदा पड़िया पत्ताळा, जका छमक दीजो, रोटियां बणा दीजो। ये ज्यादा। मम्मी जी। अरे छोटोड़ा बीनणी। जीजी बाईसा। अरे अरे बस बस, बैठा रो बैठा रो, पूजा के बीच में खड़ो नी होणो, थे बैठा रो, मैं थां कने ही बैठ जाऊं, हैं? ए नीमड़ी माता, या बताओ, थे अकेला ही पूजा कर रिया हो? थांके सासू जी कठे, छोटी जेठानी कठे बे सब? बे मंदिर गया है। छोटी मंदिर गई है? मंदिर में काई है आज? आपकी सहेलियां के साथ में झूला खाबा ने। पतो कोनी जीजी बाईसा, मम्मी जी म्हार कनूं किस्या जन्म को बदलो निकाले। कियो जीजी बाईसा, मैं घणो ही कियो। मैं कियो मम्मी जी मने तीज की पूजा कराओ, आज म्हारो उजमणो है, पर बेने तो कोई फर्क ही कोनी पड़े। जीजी बाईसा, मैं घणो ही सोचूं कि ए सब बातां मैं किने भी नहीं कहूं, लेकिन आखिर के मायने मैं भी एक इंसान हूँ। म्हारी भी इच्छा होवे कि बाकी सब बहुआं के बेकी सासू जियां करे तीज त्योहार पर, बियां म्हारी सासू भी म्हारे वास्ते करे। पर मम्मी जी आज तक कोनी कर्यो। म्हारी शादी ने 10-10, 11-11 साल होबा लागी जीजी बाईसा, पर आज तक कदे मम्मी जी मने एक सातू बणार कोनी दियो। आज जद म्हारा उजमणा पर म्हारे पीर ऊं तीज आई है, तो बी में भी हजार कमियां निकाल बारे चला गया। इयां कोनी के बहू ने पूजा करवाऊं, बहू के कन्ने रहूं। म्हारा पीर ऊं आयोड़ा सातुआं के मायने मम्मी जी ने बास आवे। मैं गांव म्हारे सासरे ले जार म्हारी तीज दिखाबा को, बांटबा को कियो, जण केवे के कोई जरूरत कोनी। जेठाणी जी ने केवे के थाकी तीज आई, जण आपां गांव ले जार दिखावां। थे ही बताओ जीजी बाईसा के इक मायने बहू को दोष कठे है? जद सासू खुद भेदभाव कर री है, जण पछे बहुआं ने क्यों दोष देवो? नफरत तो बे खुद भर रिया है म्हारे मन में। म्हारो इत्तो भी हक कोनी कि म्हारा उजमणा के दिन म्हारी सासू तीज माता की पूजा करवाती मने। काई म्हारो इत्तो भी हक कोनी कि मने म्हारी सासू कदे तीज पर सातू बणार देती? इत्तो भी हक कोनी कि म्हारा तीज का उजमणा के दिन घर के मायने मीठो बणतो? नहीं जीजी बाईसा, मम्मी जी घर में मीठो बनाणो तो दूर की बात है, कांदा की सब्जी और रोटी बनाबा को केर गया है। तकलीफ ई बात की कोनी कि म्हारे वास्ते ये सब चीजां हो कोनी री, तकलीफ तो ई बात की है कि मम्मी जी का मन के मायने म्हारे वास्ते इतनी नफरत है। लोग केवे कि सासू माँ बराबर होवे, पर मावां यान की तो कोनी हुवे जीजी बाईसा। माँ बेटी हूँ कितनी लड़ी जोड़ी भी होवे नी, तो भी बेटी के बरत होवे, कोई चीज को उजमणो होवे ने, बी दिन कोड हूँ सब चीजां करे, बिने पूछे तने काई चाहिए, थारे काई करूँ। म्हारा सासू जी मने कदे ही कोनी पूछे जीजी बाईसा। और जद यान की सासुआं आपकी बहू के वास्ते कुछ कोनी करे, तो फेर क्यों उम्मीद करे कि बहुआं बे के वास्ते कुछ करी। अच्छा छोड़ो, देखो आज थाको उजमणो है, तीज माता को बरत भी है, आज के दिन यान जीव दोरो मत करो, छोड़ो बे सब बातां ने, मैं थाने पूजा करवाऊं, हैं? आराम हूँ बैठो, ए माता ने पहले जल सब चीज चढ़ाऊं। अब है ना, आपां कथा कर ल्यां, ठीक है? एक साहूकार को बेटो हो, वो एक दिन बारे कमाबा ने गियो। रस्ता के मायने बिने एक सांप मिल्यो, वो सांप आग के मायने जळो। साहूकार बिने लेर बारे फेंक दियो। सांप कियो कि मने म्हारी जिंदगी खत्म करनी ही, तू मने क्यों बारे निकाल बचा दियो? हे तीज माता, ए बी सुहागण ने टूटी, जियान की सब सुहागण ने टूट जो। अब मैं थाने नी सात चीजां पाणी के मायने दिखाऊं, तलाई के मायने, ठीक है? मैं पूछूं कि ओ थाने दिखे, थाने कहणो दिखे जिसो टूटे। तलाई में सातू दिखे? दिख्यो जिसो टूटे। तलाई में सातू दिखे? दिख्यो जिसो टूटे। तलाई में सोनो दिखे? दिख्यो जिसो टूट्यो। ओ थाको तीज माता की कहानी, पूजा सब पूरी होगी। अब नीमड़ी माता ने प्रणाम कर लो, धोक दे दो, पगे लाग लो। हे नीमड़ी माता, ए सबकी जिंदगी में ही राजी खुशी, हंसी खुशी आता रहीजो। पगे लागू जीजी बाईसा। बस बस, खुश रहो, जीवता रहो। थे नहीं होता तो पतो कोनी मैं कियां पूजा करती। कोई कोनी, चालो, मन लागे गेट बाजे, छोटी आएगी दिखे। अरे छोटी, तू सिद गई? मैं तो मंदिर गई जीजी, म्हारी सगली सहेलियां हिंडा खावे ही आज बठे आई, जण मैं ही गी परी थोड़ी देर। पर छोटी, आज थारी बीनणी को तीज को उजमणो हो, आज इने तन पूजा करवाती, घरे आराम हूँ सब कुछ इन बताती। अब काई पूजा करवाणी है जीजी, कर ले ही मते ही पूजा। छोटी, करबा ने तो बीनणियां सब मते मते कर ही, लेकिन थाक सासुआं का भी तो कोई फर्ज बनतो हुलो। आज थारे बहू की तीज को उजमणो हो, इके पीर ऊं तीज आई और तू पूजा कराबा की जगह शाम के टाइम मंदिर भाग गई। और एक बात बता, थारे बहू की तीज आई, अठे शहर के मायने तो ना तीज का 12 पूरा हुए, ना 16 लुगायां पूरी हुए थारे। फिर गांव क्यों कोनी लेर गई? गांव ले जाती, तीज दिखाती, 16 तीजणियां ने तीज बांटती। गांव में काई जरूरी हो जीजी? लो थे, कियां जरूरी कोनी हो? जद तू थारी मोटोड़ी बहू की तीज गांव में ले जार बांटबा को सोच सके है, तो फिर छोटोड़ी की भी ले जाती। चल छोड़, इयां बता, आज थारी बीनणी के तीज को उजमणो हो, मीठा में काई बनायो तू? तो मीठो काई बनाणो जीजी, सातू है पछे मीठा में तो। तू बनायो बीनणी के वास्ते सातू? मैं काई बनाऊं तो जीजी, पीर ऊं आया है पछे सातू तो। चल छोड़, ना तो तू कीं मीठा में बनायो, ना तू थारी बहू के वास्ते सातू बनायो। जाबा दे, खाणो काई बनायो बीनणी के वास्ते? आज व्रत है ईके, तीज को उजमणो है ईको। खाणो? छोटी, कदे कदे तो थारे ज्यान की लुगायां ने देख मन करे के इयान की लुगायां के बिचे तो नई सासू होयोड़ी चोखी। कम से कम मन के मायने विश्वास तो रेवे के सासू ही कोनी तो करे कुण, पर थे जीवती जागती कीं कोनी करो जण काई काम की। अरे बाकी दिना के मायने तो नी तो थाने कद मौका मिले है बहुआं के वास्ते कीं करबा का, लेकिन बार तिवार तो कीं कर लिया करो। कि बहुआं का ब्याव ने 10-10, 11-11 साल होगा, थे कदे बेने एक सातू बणार कोन देवो, जण थे काई की सासुआं? बहू का तीज का उजमणा के ऊपर तू बीके कन्ने बैठ और बिने तीज माता की पूजा कोन कराई, जण थे काई की सासुआं? अगर तू ए सगळी बहुआं के साथे करती नी तो समझ में भी आतो। तू बडोड़ी बहू के वास्ते तो सब कुछ कर री है, बीके तू सातू भी बना री है, बीके वास्ते तू खाणा भी बना री है, बीके वास्ते तू मीठो भी बना री है, बीकी तीज के ऊपर तू गांव में ले जार तीज भी बांट री है, तो फिर छोटोड़ी के साथे ये सब भेदभाव क्यों कर री है? मैं सोच री ही मम्मी जी कि मैं अकेली कियां पूजा करूं, पर शायद तीज माता भी कोन चाहती कि मैं अकेली पूजा करूं। ई वास्ते देखो, बे जीजी बाईसा ने भेज दिया। बिल्कुल सही केवे लोग, जका को कोई कोनी होवे, बीको भगवान होवे। मैं थांकी चाय बना लेर आऊं जीजी बाईसा। एक चीज अच्छा तरीका हूँ समझ लीजे छोटी, तू भी और थारे ज्यान की जित्ती सासुआं है ना, बे सब भी, के अगर थे थांकी बहुआं के मायने उयान को भेदभाव करो ने, तो एक दिन बेजा घणा फोड़ा पड़ेला थांके मायने।